जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही स्वस्थ हो, मस्त हो, और मैं भी मस्त हूँ संगवारी हो। तो देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना संगवारी हो, बेल आइकन ला दबा देना संगवारी हो। तो आज के वीडियो ला हमन शुरू करथन। तो संगवारी हो, हमन चलथन अभी अपन किचन अंदर। और यहाँ देखो, हमर किचन में लग गे हे दरवाजा, खुला रहिस हवय यहाँ। तो सब्जी, गोभी भाजी बने हुए हे, दाल भी हे, और यहाँ बने हे रोटी और चावल। और यहाँ देखो, हमर किचन हे संगवारी हो, यहाँ देख सकथो आप मन। तो आप मन ला लेके चलथंव मोर घर के सदस्य मन के पास। तो चलथन हमन ए तरफ। और यहाँ चलत हवय, देखो अभी आंगन लिपाई, मस्त गाय के गोबर से शुद्धिकरण चलत हे घर में, लिपाई पोताई। अग्घन गुरुवार करके तो यहाँ पे मस्त उठियाए हवय और लिपत हे संगवारी हो, देख सकथो यहाँ ए दे, ए हमर मन के आंगन ए, ए तरफ भी हे आगे, आप मन ला तो दिखाथंव ची। और यहाँ देखो, अउ हमर टुनटुन मौसी का करत तेला दिखाथंव। टुनटुन मौसी यानी कि हमार यहाँ पे हवय प्यारा सा कछुआ। तो यहाँ देखो, उजाला में लेके आके दिखाथंव संगवारी हो आप मन ले। यहाँ देखो, ये देखो, मस्त अभी ये ठंडा पानी में तौड़त हवय। यहाँ देखो, ये दी ददा, बुगुड़ बुगुड़। आऊ, डर लगथे ददा हमला। ये दी, यहाँ देख सकथो आप मन, ये देखो आँख है, घुसा दिस फिर से सिर। तो ये देखो, हमर टुनटुन मौसी यहाँ पे मस्त डूबे हुए पानी में घूमत हवय, विहार करत। यहाँ देख सकथो, ये दे। चलथन अब यहाँ से हमन आगे। तो संगवारी हो, हमन चलथन अपन छत के ऊपर, अउ हमर घर मेरन का होवत हे, ओला आप मन ला दिखाने वाला हूँ। मोर घर के पीछू में का चलत हे ओला। तो यहाँ देखो संगवारी हो, इमन कैसे बैठे लाइन से। मोर घर के सदस्य मन ला देख सकथो आप मन, धूप के आनंद उठात हे वही मन ह ठंड के मौसम म। ये देख सकथस मोर बहन ला, अउ एला देख, ये लड़की रील बनात हवय। यहाँ देखो, वो देखो मोर मम्मी, अउ ए तरफ का होवत हे हमर घर के, ओला दिखात हूँ। संगवारी हो, आप मन देख सकथो, हमर घर के जो पीछे में नाला हे, वो जगह बहुत ज़्यादा रदबद रहिस हे। तो यहाँ चलत हवय साफ सफाई अभियान। यहाँ देख सकथो, पूरा जितना बेसरम झाड़ रहिस हे, अनेक प्रकार के झाड़, पूरा यहाँ पे कटाई चलत हवय। तो आप मन देख सकथो, बहुत अच्छा बात हे संगवारी हो, साफ सफाई चलत हवय। चुनाव आने से पहली ही साफ सफाई के ऊपर ध्यान देते हुए यहाँ सफाई करत हे। ये दे देख सकथो, पूरा नाला के सफाई चलत हवय ए मेरन। संगवारी हो, मैं आ गे हूँ छत से नीचे, और आप मन ला यहाँ नीचे से लेके जात हूँ संगवारी हो, जहाँ पे सफाई चलत हे ओ जगह मा। तो चलथन फिर अभी हमन वो जगह मा। तो संगवारी हो, देख सकथो आप मन, हमर घर के पीछे से पूरा यहाँ साफ सफाई चलत हवय, और ऊपर में बैठे सब झन मस्ती करत हे। ऊपर में मोर मम्मी मन ह देख के हंसत हवय। और यहाँ देखो, पूरा जितना भी गंदगी रहिस संगवारी हो, ए मेरन के पूरा सफाई चलत हे। और यही गंदगी के कारण घर तक सांप डेरू पहुँच जात रहिस हे। अब थोड़ा सुरक्षा से हमन रह सकथन संगवारी हो, काबर कि ये बहुत बड़े नाला है, जहाँ से बड़े बड़े इछरू बिछरू सांप डेरू घर में घुस जात रहिस। अब ये साफ हो जाही तो थोड़ा बचत हो जाही। यहाँ देख सकथो, पूरा सफाई चलत हवय। कितना सुंदर प्यारा देख सकथो सूर्य देव यहाँ पे दिखत ना, बहुत ही सुंदर से। और यहाँ देखो, लेडीज मन कहाँ अंदर घुस घुस के पूरा सफाई करत संगवारी हो, वो तरफ के पूरा झाड़ ला, ये देखो। यहाँ देख सकथो, ये दे। मस्त टंगिया से यहाँ पे कटाई चलत हवय। ये दे, धारे मुड़े लगिस टंगिया के। छोटे छोटे झाड़ कटे में धार मुड़े लगिस भैया मन के टंगिया के। यहाँ देख सकथो, हंसिया भी रखे हुए काटे बर। अब पूरा यहाँ के पूरा सफाई चलत हवय, यहाँ देख सकत हो ये दे। तो संगवारी हो, यहाँ दिखाओ ना आप मन ला, यहाँ चलत हवय साफ सफाई, काबर कि यहाँ पास पानी कांजी भरे रहिथे तो सांप डेरू आते रहिथे संगवारी हो। एमे साफ हो जही तो हमर घर भी मस्त सुरक्षित हो जही। छोटे छोटे लइका हे घर में, और यहाँ बढ़िया साफ करत भैया मन, यहाँ देख सकत हो लगन से अपन काम करत हे। अब हमन चलथन अपन घर के अंदर। यहाँ ए दे लइका मन आ चुके हे, चला रे अंदर आओ। यहाँ देखो हमारा बाबू आ चुका है स्कूल से। क्या क्या पढ़ाई किए बाबू? A for apple, B for ball, C for cat, D for dog, हाँ। E for elephant, F for fish, G for grass, H for elephant. E for इसका सब होता है भैया। देखो ये दे, चला गया ऊपर। जा रहे हैं अपने इधर। और यहाँ देखो, ये देखो, सब लोग नीचे आ गए हैं भाई। और यहाँ देखो, हमर मन के घर अंदर आ गए हैं। ये देखो, मोर मम्मी, काय करत हस? ये दे लगात हँव। काय? गोड़ हाथ म फटे फटे हे, तेमा लगावत हँव। का चीज ए? बासी लोशन। बासी लोशन। Body lotion. यहाँ देखो, बासी लोशन कहाथे, बॉडी लोशन लगात हवय। यहाँ देख तो, ये दे, अउ एक झन यहाँ सोए हुए, अउ यहाँ पे फुल, ये देखो, मस्ती चलत हे। अउ हमर घर के बाहर ला दिखात हँव संगवारी हो आप मन ला। यहाँ देखो, हमर घर के पास के नज़ारा तो बहुत ही सुंदर अउ बहुत ही प्यारा हवय, तो आप मन देख सकत हो ये दे। तो हमर घर के पीछे में जो सफाई होइस हे, वो बहुत बढ़िया काम करिन हे संगवारी हो, काबर कि ओखर वजह से हमर घर के अंदर में सांप डेरू भी आ जात रहिस हे, छोटे छोटे लइका रहिस तो परेशानी जात रहिस हे, डर लगत रहिस संगवारी हो। पानी कांजी के दिन में, सावन भादो में अभी वो सफाई चलत हे, तो बहुत अच्छा बात हे। तो आप मन ला मैं दिखाओं, अउ आज की वीडियो में यही सब रहिस संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू, अउ अइसने मया दुलार सपोर्ट बनाए रखहू संगवारी हो। तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।